ਹਾਂਜੀ ਰਾਣਾ ਜੀ। ਨਿੱਕੀ ਖੋਤੀ ਵੀ ਨਾਲ ਜੋੜ ਲਓ। ਆਹੋ ਜੀ ਨਿੱਕੀ ਖੋਤੀ ਨਾਲ ਜੋੜਨੀ ਹੈ ਭਾਜੀ, ਨਿੱਕੀ ਖੋਤੀ ਵੀ ਨਾਲ ਜੋੜ ਲੱਗੇ ਆ। ਅੱਛਾ ਆ ਵੱਡੀ ਦੀ ਟਰਾਈ ਤੇ ਲੈ ਲਈਏ, ਉਹ ਆਪੇ ਹੀ ਆ ਜਾਏਗੀ ਵਿੱਚ। ਆ ਜਾ ਓਏ। ਇਹ ਵਾਗਾਂ ਪਾਈਆਂ। ਚਲ ਓਏ, ਲੋ ਜਾ ਭਾਈ। ਨਿੱਕੀ ਆ ਗਈ ਕਦੇ? ਆ ਗਈ। ਇਹ ਸੂਣ ਵਾਲੀ ਏ? ਆ ਵੱਡੀ ਸੋਹਣ ਆ ਰਹੀ ਹੈ ਤੇ ਨਿੱਕੀ? ਨਿੱਕੀ ਹਾਲੇ ਨਹੀਂ ਸੋਹਣ ਆ ਰਹੀ। ਉਹ ਅਮਜਦ ਕਹਿੰਦਾ ਨਿੱਕੀ ਵੀ ਸੂਣ ਵਾਲੀ ਏ। ਆਹਾ ਕੰਜਾ ਆ ਗਿਆ ਮੁੜ ਸਾਡੀ ਧਾਸੀ ਦਾ ਅੰਨੇ ਵਾ। ਚਲੋ ਜੀ। ਉਹ ਤੇਰੇ ਦੀ ਜੂ ਜਾਵੇ ਬਹੁਤ ਬਲਾ ਇਹ ਕੀ ਬਣਿਆ ਕੀ ਕਲਾ ਸੂ? ਜਿੱਥੇ ਵੀ ਆ ਗਈ ਉੱਥੇ ਲੱਗੀ ਜਾਣਾ। ਅੰਨਾ ਜ਼ੋਰ ਲਾਉਂਦੀ ਏ। ਹੋਇਆ हट जा हट जा। होती नहीं थी कार में कार जिसे दिल में कार भी नहीं उठो तो चाड़े नहीं। ਜ਼ੋਰ ਬੜਾ ਲਾਉਂਦੀ ਏ। हाँ जी चल ਕਿੱਧਰ ਨੂੰ ਲਈ ਜਾਣਾ? नहीं चली मैं सदर ਨਹੀਂ ਫਿਰ ਵੀ बुद्धर डेरे ਕਿਉਂ? पट्टे ले ਤੇ ਪੱਟੇ ਤੂੰ ਨਹੀਂ ਵੱਡੇ? पट्टे पक्के ने ਤੂੰ ਕੱਚੇ ਪੱਟੇ। हल्की हल्की बारिश शुरू हो गई है। सुबह सुबह 6 बजे का टाइम है। की कर लगा? की कीता पंचर? तो खोल के गया सा तलवाज के चाड़ देता है किन्ने? सही टाइट कर से कि तो ढिल्ली तो नहीं हो रही है की कीता है की कीता बारे हां अच्छा टाइम पे गर्मी चढ़ी जाती है
ਅਸੀਂ ਯਾਰਾਂ ਦੇ ਯਾਰ बारिश आ गई। किचन, ये है छोटा सा गांव का किचन। ये पानी पीने के लिए कूलर है और ये साथ बर्तन वगैरह धोने के लिए पानी पड़ा हुआ है। ये दूध का बर्तन है, ये भैंसे वगैरह, ये चारा काटने के लिए टोका। ये मुर्गियाँ वगैरह। पुरानी पूरी हवेली है, पुरानी है, तकरीबन 50 से 60 साल पुरानी। ਇਹ ਮੁਰਗੀਆਂ ਦਾ ਖੁੱਡਾ, ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਮੁਰਗੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਨੇ ਨਾ ਰਾਤ ਨੂੰ ਬਹਿੰਦੀਆਂ ਨੇ। ਅੱਗੇ ਦਰਵਾਜ਼ਾ ਦੇ ਦਿੱਤਾ ਹੈਗਾ। ਇਹ ਦੂਸਰਾ ਕਿਚਨ ਹੈ ਤੇ ਚਾਹ ਬਣਨ ਲੱਗੀ ਇਸ ਟਾਈਮ। ट्यूबवेल है अगे जरा मझा मुझा नहाने वास्ते टोया वगैरह ते ट्रैक्टर ते ट्यूबवेल चलाई दा। हल्लां पईयां ने, पट्ठे लियान वास्ते रेड़ी है।